का फायदा 600 करोड़ के फिल्म बना के। ऐसे बढ़िया तो हमनी के भोजपुरी फिल्म बा जौन की 5-10 लाख में बनेला आ उहो सुपर डुपर हिट जाला। तो का हाल बा भाई लोग आज हम बात करे जा रहल बानी आदि पुरुष फिल्म के बारे में जौन की साउथ मूवी है, लेकिन हम भोजपुरी मूवी के बारे में बात करनी। तो आज सोचनी कि उ फिल्म के तालो के बताओ जाओ कि उ फिल्म कैसन बा। तो सबसे पहले बता दी कि उ फिल्म रामायण के आधारित पे बनल बा आ ओमे रामायण के नाम पे कुछ नहीं थे। अच्छा बात नहीं है। भाई लोग आज तक तू लोग हई रावण देख ले लोग, लेकिन हम आज तालो के दोसर रावण दिखाओ तनी हई देख लोग। नंबर दे गलत फहमी न तो रखे लोग, काहे कि हई सतयुग के रावण हवन आ हई कलयुग के रावण। सब क्या देखना पड़ रहा है। अभी तक ई रावण के बात भइल है, ऐसन के बहुत गलती भइल बा ई फिल्म में। तो आइए देखते हैं, बैठचंद मजा आएगा। भाई लोग रावण के महल कुछ ऐसा रहे, लेकिन आदि शक्ति में रावण के महल कुछ ऐसा हो गई बा बुझाता कि ई मूस के बिल है। भाई लोग अब तक तू लोग इस सुन ले कि रावण जे रहलन उ शंकर भगवान के पूजा करतलन, लेकिन ई फिल्म में रावण तो तलवार बनावता रहन। शाम होते ही रामायण के युद्ध खत्म हो जाला, लेकिन एमे तो सामे के युद्ध चालू होता। आ इहे ना ई फिल्म में तो राम जी पहले ही दिन युद्ध में कूद जातरन आ रावण के सेना के मारे लगतरन आ रावणो कुछ कम नहीं खन, वो कूद जातरन सामे के आ राम जी के सेना के मारे लगतरन। हम तालो के बता दी कि ई फिल्म ऐसा नहीं के लगत, ई फिल्म एकदम कार्टून ऐसा लगता। लड़का के देखेला एमे इतना ना वीएफएक्स आ सीजीआई के कंट्रोल आ इहे फिल्म के बताया जाता कि ई फिल्म 600 करोड़ में बनल बा। ऐसे बढ़िया तो हमनी के भोजपुरिया फिल्म बा जौन की 5-10 लाख में बन जाला आ सुपर डुपर हिट जाला। आरो बहुत सारा सीन बाटे जौन की बहुत ही ज्यादा बेहियात बाटे, तो उठा लो के हम ना देखाएम। तू लोग कमेंट करो लोग, तो अगला वीडियो फिर यही पे बनाएम आ वो बेहियात सीन देखाएम। आ तब तक खातिर टाटा बाय बाय। चैनल पे नए बार लोग तो सब्सक्राइब करो लोग, वीडियो को लाइक करो लोग। तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का।